ई हमनी के हमारा नीरज प्रिया के हाँ जी 38वां राउंड हो 38वां हाँ 37 गो हो गई बा ई 38वां राउंड हो कहियो 68 होई ई लाइव भोजपुरी पर हुआ खोल के देख ली सब ई हमनी के 38वां राउंड हो 38 अब यही में देखे के बा कि ई अड़ जाता ही कि चल जाता है तोहरे के देखे के बा हमारा पक्का पक्का पक्की बात है पक्की बात है सुर में गाइएगा लेकिन बेसुरा का होला तो हम जननी ना अरे मैं गिरा के धो देबलू राजू बाबा के सुर ताल में तो आज देखे के बा हाँ कि आज देखना है किसमें कितना दम है किसमें कितना पानी है आ एक तरफ मोटी ताजी है तो दूसरी तरफ भी जवानी है अरे सावन आ जाई तो अंगूठी में नगीना आ जाई अच्छा। सावन आ जाई तो अंगूठी में नगीना आ जाई आज ओसरेलम रेलम आज ओसरेलम रेलम प्रियंका की तहरा पसीना आ जाए लगबू पानी भी गए ई तो कहली वही में पसीना छोड़ दे हली पोछो पोछो है पोछो कपड़ा उठावा है साड़ी अब पोछो अरे देह में गरमी बेगरमी लेकिन देखी हाँ। महेश परदेसी जी अपन कलम निकाल के लिख देले का लिख दिहले का चरित्र के बारे में बखान हो तहरा चरित्र के बारे में बड़ा बखान कइले बाड़े अपना कलम से सियाही भरल बा लेकिन आवो ए घड़ी कापा सेड़ा प्रोग्राम करत तारू गोटाई बाड़ू कमैले बाड़ू हाँ। लेकिन कहे के बा कैसे हो कैसे कहे के बा हो कि यारे माजा पूरा ले ले बाड़ू कोठरी में घुस के जब घुसे लिए ताला लॉक हो जाला तो फटाफट से केतनो फोन जा उठावे लूना जान तनी ये घड़ी वसूली भाभी बन के चमकल बाड़ू हाँ चमकले रह वैसे ही सितारा लेखा चमकत रह हमरो आशीर्वाद बा लेकिन नजर ना लागे के चाहिए कहे के बा कैसे हो कैसे कहे के बा हो कि अरे माजा पूरा ले ले बाड़ू कोठरी में घुस के कौन मजा लेकिन है देखो प्रिया बोला कि अरे छोड़ देले बाटे कोनो कुल्फी लेखा चूस के देखो ऐसन काम मत करिए कि चूस के छोड़ दे हाँ चुसाइल रहती तो हई देह लौकीत लेकिन कहे के बा कैसे आई कि अरे माजा पूरा ले ले बाड़ू कोठरी में घुस के माजा पूरा ले ले बारू कोठरी में घुस के माजा पूरा ले ले बाड़ू कोठरी में घुस के माजा पूरा ले ले बारू कोठरी में घुस के छोड़ देले बाटे कोनो कुल्फी लेखा चूस के छोड़ देले बारे कोनो कुल्फी लेखा चूस के छोड़ देले बाटे कोनो कुल्फी लेखा छोड़ देले बारे कोनो कुल्फी लेखा चूस के ए प्रियंका का हो अपना सती मत बना अच्छा चुसाइल रहती तो फुलहार देह थोड़े न
सही बा, कोई जना गिर जाई, कोई जना के दांत लग जाई। खोल के बताइबू तो समझा कि ओहो महेश जी बैठल बानी सामने तो। लेकिन कहे के बा कैसे हो, देखो गाव हेंगा गाव। सब जानो तानी हम तोहरो चरितर, हमारा से ढेर जनी बन तू पवित्र। हाँ देखो तो रुई है दुगोला हाँ करत तले देखो बंद हो गई। उ तहरा के लेले बड़न जाना तारन, मतलब पहले से प्रोग्राम करैले बड़न जाना तारन, हमरा के नइखन जानत। तोहरो के ले लिए जान जाइए विकास। क्लास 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 पगली क्लास। लेकिन कहे के बा कैसे कैसे कि अरे बाड़ू तू आनंद ले ले लोभ वाला जूस के। ई प्यार वाला आनंद जकरा जिंदगी में आई नु हाँ ओकर जिंदगी संवर जाइए प्रियंका। तो तनी उ जूसवा हमरो के पियई तू, हमू देखती कैसन लागेला, खट लागेला कि मीठ लागेला। छोड़ दियो ठीक ना लगेला। आ जाए तो विकास दाँत चियारा तो बेचारा ओकरे के पिया तो छोड़ दे। लेकिन कहे के बा कैसे कैसे कि अरे भाड़ू तू आनंद ले ले लोभ वाला जूस के। भाड़ू तू आनंद ले ले लोभ वाला जूस के, छोड़ दे ले पावे कोनो कुल्फी ले जूस के। देवरा में का मिलता ओकरो होई, अब देवरो के होई। सुनो गावा तारू तो छोट मुंह खोल के गावा। हैंग अब ज्यादा बड़ा छोट कितना लोग के मन खराब होई। चोको बार ना होई माइक हो माइक कतना तू माइक खइले बाड़ू झारला पे बहुत निकली। छोट मुंह बावा देखो सब लोग ताकता। बंद कीजिए आप अपना मुंह। हाँ खोलिए। माइक ये खाती है, आप लोग अपना ध्यान रखिए क्योंकि इनको उल्टा करके झाड़ा जाए तो ढेर सारा माइक निकलेगा। लेकिन कहे कैसे हो देवरा संगे सुहत जालू साफ गावा रस रुस के साफ ए प्रियंका साफ के गावा तनी कि यारे छोड़ दे ले भावे कोनो चुल्फी लेखा चूस के। छोड़ दे ले भावे कोनो चुल्फी लेखा चूस के। छोड़ दे ले भावे कोनो चुल्फी लेखा चूस के। देवरा संगे सुहत जालू रस रुस के। छोड़ दे ले भावे कोनो चुल्फी लेखा चूस के। छोड़ दे ले भावे कोनो चुल्फी लेखा चूस के। छोड़ दे ले भावे कोनो चुल्फी लेखा चूस के।
नहीं, लेकिन ये लड़की पहले से थोड़ा गा रही है, यानी सुर खा रही है। ये पी रही है।